अस्सलामुअलैकुम दोस्तों, क्या हाल चाल है। उम्मीद है आप सब खैरियत से होंगे। जॉब्स स्टेशन यूट्यूब चैनल में आपको वेलकम कहते हैं और आज हाजिर हुए हैं एक नई वीडियो के साथ। जैसा कि आपको इस वीडियो के थंबनेल और इसके टाइटल से आइडिया हो गया होगा कि पंजाब पब्लिक सर्विस कमीशन में जॉब्स जो हैं वो आना शुरू हो गई हैं, उनकी एडवर्टाइजमेंट जो है वो आना शुरू हो गई हैं और भर्तियों का सिलसिला जो है वो जारी हो चुका है। और पंजाब पब्लिक सर्विस कमीशन जो डिपार्टमेंट है उसके अंदर कुछ सीट्स जो हैं वो अनाउंस हुई हैं, जिनके अंदर कुछ सीट्स जो हैं वो रिसर्च असिस्टेंट की हैं, कुछ जूनियर क्लर्क की हैं और कुछ जो हैं वो एज जूनियर कंप्यूटर ऑपरेटर की भर्तियां हैं। तो ये कितनी सीट्स हैं और इसका रिटन टेस्ट जो है वो किस तरह का होगा, इसका टाइपिंग टेस्ट, इसका प्रोफिशिएंसी टेस्ट और इंटरव्यू, ये तमाम चीज़ें जो है वो आज की इस वीडियो में हम डिस्कस करेंगे। अगर आप इस चैनल पर नए हैं और वीडियो को पहली दफ़ा देख रहे हैं तो चैनल को ज़रूर सब्सक्राइब करें। इस चैनल के ऊपर हमने काफ़ी ज़्यादा जो है वो इंटरव्यू एक्सपीरियंसेस जो हैं वो लोगों से कलेक्ट करके अपलोड किए हुए हैं और इस तरह हमने रिटन टेस्ट जो है वो उसके बारे में भी कंप्लीट गाइडलाइंस जो हैं वो अपलोड की हुई हैं। स्पेशली जो है सब इंस्पेक्टर के जो इंटरव्यूज़ हैं और उनकी जो प्रिपरेशन है उसके लिए हमने इस पर काफ़ी ज़्यादा मटेरियल जो है वो इकट्ठा किया हुआ है। और अगर आप किसी भी किस्म के जॉब के इंटरव्यू के लिए अपीयर होने जा रहे हैं तो एक दफ़ा इन वीडियोस को ज़रूर गो थ्रू करें, क्योंकि अक्सर जो इंटरव्यूअर्स होते हैं वो सेम क्वेश्चन जो हैं वो रिपीट करते हैं। इससे क्या होता है कि आपको उस इंटरव्यूअर का जो इंटरेस्ट होता है, उसका जो जॉनरा होता है वो आपको पता चल जाता है। तो अगर आपने ऑलरेडी उन क्वेश्चन से एक दफ़ा गो थ्रू किया हो उनको तो आपको क्वेश्चंस को आंसर करने में आसानी रहेगी। तो स्टार्ट करते हैं आज की वीडियो। अब मैं उस एडवर्टाइजमेंट का जो है कुछ पोर्शन जो है वो आप लोगों के साथ शेयर करूंगा। आप लोगों की स्क्रीन पर जो है वो इस टाइम आ रहा है। सबसे पहले जो है वो 3 सीट्स हैं रिसर्च असिस्टेंट की, जिसके अंदर BS स्टैटिस्टिक्स के जो स्टूडेंट्स हैं, स्टैट के लोगों को अक्सर ये होता है कि हमारी सब्जेक्ट स्पेसिफिक जो सीट्स हैं वो बहुत कम आती हैं। तो जो रिसर्च असिस्टेंट है 15 स्केल की सीट, जिन लोगों ने BS किया हुआ है स्टैटिस्टिक्स में, वो लोग जो है वो अप्लाई कर सकते हैं, या जिन्होंने BA और BSc की है उसके अंदर स्टैटिस्टिक्स जो है वो आप लोगों ने एक इलेक्टिव सब्जेक्ट उसमें चूज़ किया हो तो भी आप जो है वो इसके लिए एलिजिबल होंगे। इसमें जो एज रिलैक्सेशन है वो मेल के लिए 30 है, फीमेल के लिए 33 है। और इसके पेपर की अगर बात करें तो इसमें आपके पास 80% जो है वो आपके सब्जेक्ट रिलेटेड क्वेश्चन होंगे, यानी कि 80 क्वेश्चन जो होंगे वो स्टैट्स के होंगे और 20 क्वेश्चन जो होंगे आपके वो जनरल एबिलिटी के होंगे, जिसके अंदर आपका करंट अफेयर, जियोग्राफी, पाकिस्तान स्टडीज़, जनरल नॉलेज और बेसिक मैथ वगैरह, ये 10 सब्जेक्ट जो हैं इनमें से 20% आपका पेपर होगा, यानी कि 80% आपकी क्वालिफिकेशन रिलेटेड क्वेश्चन होंगे स्टैट के और 20% जो है उसमें आपकी जनरल एबिलिटी को टेस्ट किया जाएगा। और इनकी जो प्लेस ऑफ पोस्टिंग होगी वो PPSC हेड ऑफिस लाहौर जो है या इसका कोई भी रीजनल ऑफिस जो है वहाँ पर हो सकती है। तो इस वीडियो का जो मेन मकसद है वो ये दूसरे और तीसरे नंबर पर जो सीट्स हैं, जो कि जूनियर क्लर्क की सीट है BS 11 की, ये 25 सीट्स हैं इस जॉब के लिए जूनियर क्लर्क पंजाब पब्लिक सर्विस कमीशन के अंदर। मेरी रिकमेंडेशन भी हुई थी, तो इसलिए मुझे इसका जो प्रोसेस है सारा वो थॉरली जो है वो आपको मैं इस वीडियो के अंदर भी बताऊंगा कि ये 25 सीट्स हैं जूनियर क्लर्क की। और इसमें आप देखें कि आपकी जो रिक्वायर्ड क्वालिफ़िकेशन है वो आपके पास हायर सेकेंडरी स्कूल सर्टिफिकेट होना चाहिए फ्रॉम रिकॉग्नाइज्ड बोर्ड। इसके साथ साथ आपकी स्पीड होनी चाहिए 25 वर्ड्स पर मिनट ऑन कंप्यूटर। और इसके बाद थर्ड जो रिक्वायरमेंट है वो आपको MS ऑफिस के अंदर प्रोफिशिएंट होना चाहिए। इन चीज़ों पर हम जो है वो बाद में आते हैं कि टाइपिंग टेस्ट जो है वो किस तरह से होगा और प्रोफिशिएंसी टेस्ट। अगर इसके रिटन टेस्ट की बात करें तो इसके रिटन टेस्ट में 80% जो है वो आपके पास जनरल नॉलेज के क्वेश्चन होंगे, यानी कि जनरल एबिलिटी, उसके अंदर जनरल नॉलेज होगा, पाकिस्तान स्टडीज़ होगी, करंट अफेयर्स, इस्लामिक स्टडीज़, ये जो सारे सब्जेक्ट्स हैं ये 80% होंगे। और आपके पास जो MS ऑफिस है या कंप्यूटर स्किल्स हैं, ठीक है, या ये जो कंप्यूटर ऑपरेटर हैं, विंडोज़ हैं, इसके बारे में जो रिलेटेड जो क्वेश्चन होंगे वो 20% होंगे। तो इसके रिटन टेस्ट की अगर आप तैयारी करने जा रहे हैं तो पंजाब पब्लिक सर्विस कमीशन के जो पास्ट पेपर्स हैं, जो कि इम्तियाज़ शाहिद ने कंपाइल किए हुए हैं, वो बहुत अच्छी बुक है। अगर आप सिर्फ जूनियर क्लर्क की सीट के लिए पेपर देने जा रहे हैं रिटन, तो हर पेपर के लिए वो ज़रूरी है उसकी प्रिपरेशन वहाँ से इम्तियाज़ शाहिद की बुक से। लेकिन स्पेसिफ़िकली अगर आप सिर्फ जूनियर क्लर्क की तैयारी करना चाह रहे हैं तो आप उसमें से अगर 100 to 150 पेपर्स कर लेते हैं तो आपका जनरल नॉलेज वाला पोर्शन जो है वो 80% ऑलमोस्ट कवर हो जाता है। बाकी 20% जो कंप्यूटर रिलेटेड क्वेश्चंस हैं
اس کے لیے آپ 1 سے 2 ویب سائٹس ہیں جیسا کہ ایگزام ویٹا ہے اور اس کے علاوہ پاکستان MCQs پاک MCQs، یہ دونوں ویب سائٹس جو ہیں یہ بہت زیادہ امپورٹنٹ ہے. میں ان کے جو ہے نیم جو ہے وہ ویڈیو کی ڈسکرپشن میں ایڈ کر دوں گا، ایگزام ویٹا اینڈ پاک MCQs. اس کے علاوہ آپ نے جو امتیاز شہید کی بک ہے وہاں سے جو پاس پیپرز ہیں جونیئر کلرک کے وہ بھی سارے کے سارے کر لینے ہیں. ان میں بھی کمپیوٹر سکلز اور MS آفس کا اچھا ڈیٹا دیا ہوا ہے. اس کے بعد اگر بات کریں ہم جونیئر کمپیوٹر آپریٹر کی تو یہ 12 سیٹس ہیں ٹوٹل. اس کے لیے آپ کو انٹرمیڈیٹ چاہیے یا ICS آپ کا 2nd ڈویژن، اور اس کے لیے جو سپیڈ ہے وہ آپ کو چاہیے 40 ورڈز پر منٹ. ٹھیک ہے، اس کے لیے بھی جو پیپر ہوگا آپ کا وہ جونیئر کلرک سے الٹ ہے. اس میں آپ کو MS آفس یا IT ریلیٹڈ کوسچن جو ہوں گے وہ 80% ہوں گے اور جنرل ایبلٹی کے جو کوسچنز ہوں گے وہ 20% ہوں گے. تو ان دونوں پوسٹ پر اگر آپ اپلائی کرنا چاہ رہے ہیں تو آپ کا جو کمپیوٹر نالج ہے وہ بہت زیادہ اچھا ہونا چاہیے. اس کے لیے آپ پاک MCQs اور ایگزام ویٹا دونوں ویب سائٹس یوز کریں اور پاس پیپرز میں سے کمپیوٹر کا جتنا بھی نالج دیا ہوا ہے وہ سارے کا سارا کلیکٹ کر لیں. انشاءاللہ آپ کا جو ہے یہ پیپر بآسانی کلیئر ہو جائے گا. اچھا، اس کے بعد ریٹن ٹیسٹ کا تو آپ کو پتہ چل گیا. اس کے بعد اگر ہم بات کریں اس کے جو ٹائپنگ ٹیسٹ ہوتا ہے، ٹائپنگ ٹیسٹ جو ہے اس کے لیے آپ کو 25 ورڈز پر منٹ سپیڈ چاہیے جونیئر کلرک کے لیے اور 40 ورڈز پر منٹ چاہیے جونیئر کمپیوٹر آپریٹر کے لیے. ٹائپنگ ٹیسٹ کے لیے سمپل آپ ٹائپنگ ماسٹر انسٹال کریں، وہاں پر جو ہے ڈیلی آپ 45 to 60 منٹس جو ہے وہ ڈیلی پریکٹس کر دیں ابھی سے سٹارٹ. انشاءاللہ آپ کی سپیڈ جتنی بھی کم ہو وہ امپروو ہو کے 2 to 3 منتھس میں آپ کی جو ہے وہ سپیڈ 50 کے راؤنڈ اباؤٹ چلی جاتی ہے. کیونکہ یہ میرا اپنا ایکسپیرینس ہے کہ میں نے 17 ورڈز پر منٹ سپیڈ سے شروع کیا تھا اور ڈیلی 45 to 60 منٹس میں جو ہے وہ ٹائپنگ کو دے رہا تھا. تو اس سے الحمدللہ میری جو ٹائپنگ سپیڈ ہے وہ 50+ ہو گئی تھی. تو ٹائپنگ ٹیسٹ کے لیے آپ جو ہے ٹائپنگ ماسٹر انسٹال کریں اور اس پر ڈیلی جو ہے وہ پریکٹس سٹارٹ کر دیں. اس کے بعد پروفیشنسی ٹیسٹ جو ہے اس کے لیے ہم نے اس چینل کے اوپر کافی زیادہ ویڈیوز جو ہیں وہ اپلوڈ کی ہوئی ہیں کہ پاس پیپرز بھی اپلوڈ کیے ہوئے ہیں کہ کس طرح سے آپ کے جو MS آفس ہے اس میں سے آپ کا ٹیسٹ لیا جاتا ہے. اس کے لیے سمپل جو ہے وہ ایک میں بیسک ٹرک آپ کو بتا دیتا ہوں، باقی آپ نے وہ ویڈیوز بھی ایک دفعہ ضرور دیکھ لینی ہے کہ آپ نے MS آفس جو ہے ورڈ، ایکسل اور پاور پوائنٹ ان کے مینیو، ان کے اوپر جو ٹیبز ہیں نا سارے مینیو جو ہیں وہ سارے آپ نے دیکھنے ہیں کہ اس کے اندر کون سا آپشن جو ہے وہ کہاں پر دیا ہوتا ہے. یعنی کہ انسرٹ کے اندر کون کون سے آپشنز ہیں، ایکسل کے اندر آپ دیکھیں اگر ٹیب جو ڈیٹا ہے اس کے اندر کون کون سے آپشن ہیں. اس کے علاوہ اگر آپ دیکھو ریویو کا ایک ٹیب ہوتا ہے اس کے اندر کون کون سی چیزیں ہیں، اسپیل اینڈ گرامر چیک کہاں پر پڑا ہوتا ہے. تو یہ سارے جو ٹیبز ہیں ان کو آپ کو پتہ ہونا چاہیے. ایک دفعہ اپنے طور پر آپ گو تھرو کریں، اس کے ساتھ ساتھ وہ ویڈیوز دیکھ لیں تو آپ کو بآسانی جو ہے وہ آپ کا پروفیشنسی ٹیسٹ بھی کلیئر ہو جائے گا. اور اگر انٹرویو کی بات کریں، انٹرویو جو ہے وہ اس کے لیے بھی ہم نے کافی زیادہ ویڈیوز اپلوڈ کی ہوئی ہیں. انٹرویو کے اندر بھی آپ سے زیادہ تر جو ہے وہ کمپیوٹر ریلیٹڈ کویسچن کیے جاتے ہیں. آپ سے شارٹ کیز پوچھی جاتی ہیں، فونٹ کو بڑا کرنے کی شارٹ کی کیا ہے، فونٹ کو چھوٹا کرنے کی شارٹ کی کیا ہوتی ہے. آپ کا جو ایکسل ہے اس کے اندر سم ہے، سم ایف ہے، ان کے فارمولاز پوچھے جاتے ہیں. اور اس کے علاوہ اس کے سبسٹریکشن کا، ملٹیپلیکیشن کے، یہ آپ سے فارمولا پوچھا جاتا ہے، فارمولا اور فنکشن میں فرق کیا ہے. اس طرح کے کویسچنز جو ہیں وہ بیسک جو ہیں وہ انٹرویو کے اندر لازمی پوچھے جاتے ہیں جو آپ کا جونیئر کلرک کا ہوتا ہے. اس کے علاوہ آپ کی بایو ڈاٹا پوچھیں گے آپ سے اور کچھ جو ہیں وہ جنرل نالج کے کویسچنز بھی کیے جائیں گے. تو اگر آپ کسی بھی قسم کا ایک کنفیوژن کا شکار ہیں جونیئر کلرک یا جونیئر کمپیوٹر آپریٹر کی ویڈیو جو ہے وہ جاب کے ریلیٹڈ کوئی بھی کسی قسم کا کویسچن ہے تو آپ اپنا کمنٹ پلیس کر دیں. ہم انشاءاللہ آپ کا جو کویسچن ہے ہم کا آنسر کرنے کی پوری کوشش کریں گے. ویڈیوز کو دیکھتے رہیں، چینل کو ضرور سبسکرائب کریں. تھینک یو، اللہ حافظ.